मनुष्य ईश्वर से दूर होके जड़ प्रकृति व भौतिक पदार्थ के इच्छा करके ओकरा के प्राप्त करके बुद्धि में जड़ेला और अविवेकी बनेला, जौना से ओकरा भूलोक का परलोक में सुख प्राप्त ना होला, अनेक प्रकार के हानि होला। एकरा विपरीत ईश्वर के जाने के व उपासना से मनुष्य के पुरुषार्थ के प्रेरणा मिलेला। उ तो ईश्वर के भांति ही परोपकार एवं दिन के सेवा के ही अपना जीवन के उद्देश्य समझेला। यही से ओकरा निर्धन के आशीर्वाद आ शुभकामना प्राप्त होला आ उ सर्व प्रिय बन जाला। एकरा से ओकर मन आ आत्मा आह्लादित होके ओकरा सुख आ कल्याण में वृद्धि होला। अतः हर मनुष्य के सृष्टि के बनावे वाला, पालन करे वाला तथा प्रलय करे वाला शक्ति व सत्ता ईश्वर के जाने के बा आ ईश्वर के प्रति अपना कर्तव्य के पालन करे के बा। ऐसन कईल हर मनुष्य के हित में होला। जौन मनुष्य अपना कर्तव्य के ना जानेला आ ओकर सेवन ना करेला उ मनुष्य वस्तुतः अभागा होला आ अपना अनमोल जीवन के शाश्वत सुख पावे से वंचित रहेला, जन्म जन्मांतर में दुख भोगेला। यही से सावधान करे खातिर हमनी के परमात्मा से वेद ज्ञान मिलल बा। ऋषि विद्वान महात्मा लोग हमनी के जीवन के सन्मार्ग पर चले खातिर प्रचुर साहित्य उपलब्ध कइले बा। हमनी के सभी ऋषि मुनि लोग के जीवन आ कार्य भी हमनी के प्रेरणा के स्रोत बा। ऋषि लोग ही पंच महायज्ञ के विधान देले बा, जौना के कह के हमनी के अपना कर्तव्य के पूर्ति करे के पड़ेला आ कर्म फल व कर्म बंधन में फंसला व उलझला से बचे निसन। एकरा परिणाम से हमनी दुख आ आत्मा के होखे वाला अनेक प्रकार के हानि से बचे निसन।